बापू जय सेवालाल वळखे कोनी? हा, वळखे। वो बाईर घर कोटापर रुचवो तो म। हा। मालम छ नी? मालम। ई देखो, मार वात सांभळो। हा। मार मालकण काई छ? पिसावाळ छ। पिसावाळ। हा? आ प्रचार चालू छ कोनी? हा। आपण केनी मत देणू लाग। हा? येन देणे काय, वोन देणे काय? हा। मार मालकण देरी छ पिसा। तम मांगो कोण? 10,000 मांगो, 20,000 मांगो। पिसा काढे मारला। तो माय राजी छो नी? ठीक छे, ठीक छे। चालो बस, चालो। चालो, बस, जावा, चालो। मालका, हा? लियाय म चक तांडेर पुराडी, कारभारी, जे जे तांडे मार लोक। जय सेवालाल भाऊ। बेसो, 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 बेसो। हात बांध। तमेन कोनी केरी। बायान केजो। हात सारको हालवूच करत नाही, हानू। काई छे नी, खापीन ना आराम करत छ। पण काय, कशा सारू बोलाय को हमेन काही पतो? ए देखो, मार असो विचार चालरो छ। आता तरी म हुबरी कोनी, मार इच्छा छेनी हुबरेर। पण तमार करता, गरीब, गोर गरीबे करता हुबरेर मार इच्छा हेरी छ। तो केनी संडास छेनी। आपणे बाई मनक्या रोडेत जावच। मनक्या आवगे की हुबर जायरो, तमेन मालम छेनी। चले गे, बेस जायरो। आवगे, हुबर गी, चले गे, बेस जायरो। ये उठ बेसेम कतराक व्यायाम काढू करेवाळे छा हम। हा? तो वर सारू तमेन संडास बाथरूम छे, संडास बाथरूम ला देवाळ म। चक, चक ला देवाळ। हा। बाकी करे तू, खंडू। बस बाई, बोल। दार निशाणी, अब हमेन केवढ लागे निशाणी? हा। पुढारी सोबत। निशाणी बेसरम। बेसरम। हा, बेसरम झाड मालम छे नी? हा, हा। आपण सदैव हारो रेवाळा बाई। हा, हा। उन्हाळेम सुका जायरो न बरसातेम हारो दिखारो, वो आपणे डुप्लिकेट वाते आय नी भिया। हा। हारो गारद। हा। उन्हाळेम हारो रेचा, बरसातेम हारो रेचा, वो बस बायच छू। बरोबर। छोरान दर्शक दवाखान्यात ले जायचे यवतमाळेन। केर थरे एक मिनिट। पण विषय बरं बेटा। आज, आज, आज। आजो बाबा, का तमाक रोज, आजो, आजो। पिसा दूचू, पिसा दूचू। पिसा दच। हा, कुला केरोच रे। पोतोच तारो ई? हा। बेस बेटा, बेस। दवाखान्यात ले जावं लागच। रे चुकल्या। हा। काई नाही बेटा तार। या मामार भुरिया पडगोस। 3000 भुरिया छ मार। नी बाबा, काई नाम छ? नैतिक। नैतिक पवार। माहिती काई घाल मेलो काई कोण तू? माहिती काई कोण घाल मेलो? मालकण। पॅन्ट घेऊन घाल मेलो काय माहिती चंडी रे, माहिती, माहिती केरोची। हा? मालकण, ई जे काई माटी बेटो छ, हा। ई डोकरा, और डोकरी खूबच सिरियस छ। वसे मनक्यार कशेन लाय रे बेटो तू? आव चुकेन लोक, आपणेन एक एक मतेर पडच। वसे मनक्या भसाट को खसक गो तो पिसा देना का नाही, डोकरी खसक गी तो वैसर मतदान कोण करेवास? हाय, आपू ओतरा जल्दी कसेन खसकी? बेटा, तार काही अडचण शाळा गिळार? पाटी पुस्तक छ तोन? मालकण। बेन, पाटी पुस्तक। एक मेल दे फटको लगे। मग काय केरो? हुबर। बेटा, पाटी पुस्तक, घबरा मत बाती रे। तार मासी छून रे बा। ए, चल, एवढं दे। बेटा, एवढं दे। तोन पाटी पुस्तक छ काई? नी बेटा, पाटी पुस्तक छ तोन? पेन, पेन गिन, चकला लामेले चुमा। नी बेटा, छेनी? तोन सायकल लादू म, तोन पाटी पुस्तक दरा दू, परत जाऊन तोन बॅग दरा दू, तोन कपडा दरा दू। तो सायकल जमच नी? मालका, मालका। हा? ये भियार काई छ? बेस बेटा, होत राम बेस। हा? पच मन थांबा सांभळार भेट। ई भिया काई छ? हा। वर छनी वावरे माई छनी, ढेर वावर खूप छ। हा। रोजदाणी बी आरी छ, पण जास्त पिसा छेचा, खत नाकेन छेचा पिसा, एंटरिंग छिपेन छेचा बिचारे कन, हबाल मन केर होतो। ये मार पूर्ण अतिथी देवो भव पामळ छ मार। पामळ छ। तू थोडी पामळ छी। हा, मग केरो, आयो मन केरे ते करन मग केरो। चरक, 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 चरक बोल रोज करणार। नी बापू, तार काही समस्या, काही अडचण तार? अडचण घर डोकरी बीमार छ। अच्छा, अच्छा। तो वर सारू। मार कसो फळणो हे नी नी। लवारा, ढो ढांडो, ई देखू, नु देखू, जागे परती। फळणो वेणी करन तो वर सारू आता आयचा हम। ठीक छ, ठीक छ। तमा घरेम कतरा मत छ? हमा घरे माई छ सात मत। आणि आठवो? आठ। हा, ऊच केरो म, आठवो कना खसकगो भा करता। कोनी, आठ छ, आठ छ। मन मालम रे, आठ हिते जको। हा, हा, हा। आठ मत छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आपण निशाणी कळच तोन? हा नी, बेसरम। बेसरम, बेसरम, हा, बेसरम। बराबर। कना येने सुकायवाळो। हा, हा। हरो भरो रेवाळो। बरसात। डोकरी बीमार छ काई? डोकरी बीमार छ जरा। अच्छा, अच्छा, दवाखान्यात ले जायचं काई? हा। ठीक छ। सामळाशी आजो 3 एक वाजता। 3, 3:30 दरम्यान आजो तू। म बँकेम जारी छु। नंतर तमार समस्या पूर्ण पार कर दूचू। तमार सारू बँकेम जारी छु, आब जानताणी, बँकेम जानताणी, पिसा गिसा काढू छु, केरी समस्या काई छ, नु काई छ। तार काई भाऊ? मन खत वरणीर अडचण रे जरा। यू दरा दे, दरा दे केरो तू। अडचण। फवारणी खत चावच नी? हा। अच्छा, अच्छा, अच्छा। पहिले लाय कोनी का नाही? पेले लियाय, मार दिने, अब दुमारे अब आवगो तो बस। म्हणजे पाणी झोक झाक देखन तणी मरा केरो छो काय? हा। ओदी तमेन कमी येगी समजा। हा, हा। अच्छा, अच्छा। तमार भिया? हमार डोकरा बेमार छ घर। हा। डोकरा एक टांगेती लकडो छ। हा, दुसर काटाम फेक देरो न पछ। हा, हा, बुझू डॉक्टर सर्जरी करे सारू। सर्जरी करन दुसर बसारू करन गोते वर सारू दर्शक हमार अडचण रे। सर्जरी? हा, सर्जरी काय? म्हणजे एक टांग काटन दुसर टांग बसारो। दुसर टांग बसारेवाळो छ। कोण देरोस टांग? हा? दुसर टांग कोण देरोस? ओ, बसारा करन केच भा। बसारा केरच काय? हा। तू ही हमेन मालम हुए सुमन बाई हुबर रीच करतानी। हा। मग कोई जगेर बाई भलो करेवाळा छ। कोनी, कोनी, कोनी। मज हुबर रीच भिया। हा। टेन्शन काय लेर छेनी, कोणसी बात काय छे, आपलो स्वतः घर समजारो, कनाय आयरो, कनाय जायरो। ठीक छ, ठीक छ, काय हरकत छेनी। ढोकळ्या भिया, तार काय छ एवढी, एवढी आणि भिया। आजो एवढे, लाज मत। ओर तो खूप मोठं बेमारी छ बापू। अत्रा बस, अत्रा बस। बोल। काय काय अडचण? जे काही अडचण छ को, बिंदास को। हमार मालकण पिसा दच। हा? यादमुळी रो। केर? मारो। ये बाई, मी यादमुळी उमल काय तू? हा। भाजीपालो खारोच काय को? मसालो खूपच खाऊचो नी हो। मसालो खूपच। जोर माररी। जोर माररी जरा। हा। कोथमी जास्त खावची। हा। काय गाला छ क भगंदर? गाला छ हनु करन बेटो। कमी वेलास काय बाबू तार? गाला तो घणो, मारी मालकेन गाला येतो। गाला, गाला मत डालाम ले जान फुकेर पडे। काय म्हणा? मला घरच बेटो छ। गाला घणो अडचण। मला ताव तो 10 एक हजार। हा? 10 एक हजार। 10 एक हजार काय? गालार काय केना की म तो हातच जोडलो छु। गाला। गाला हानु फेरन घुमन आवच। हा, हा। गोलाकार छ नी हो? आग मुंडी। पूरो, हा, आकार। कोम छ काय को कोनी? हा। ठीक छ, ठीक छ। यादमुळी ऑपरेशन का? हा। हा, काय मारी शेजारी एक डॉक्टरनी छ। पण माटी मनक्यार माटी मनक्यार ऑपरेशन करेवाळ नी। बाई मत भिडा नी। हा नी। ठीक छ, तार यादमुळी ऑपरेशन जा। कतरा लागाच तोन? 10,000। 9 एक वाजता आजो सावळा रातना। बेन। 9 वाजता आजो। मन 8, 8:30 वाजता बँकेमध्ये आहे ना? 9 वाजता चले तो। 9 वाजता ठीक आहे तू। हा। हर हर मनेती ठीक आहे तू, मोकळे मनेती। हा। म तोन पिसा देना कुछ 10,000 रुपया। बेन। चले जो। हा। तमा घरे मत कतरा छ? 12 मत। 12 मत? हा। अच्छा, ठीक छ। तू एक काम कर, 7:30 वाजता जाजो। बेन का। हा। 7:30 वाजता ठीक आहे? आवतो। मार भुरिया घणो पडरोच काई। मार काय आज। कतरा ग्रामेर छ? 3.5 ग्रामेर छ रे। वजन जास्तच करन हेट पडरोच काय? हा। पच, राम राम। आव। पण तमे जा, हा, जे जे वेळे पाठी जाव तम। पण चल। मालकणे शिवाय कती वोट देर छेई चा। हा? ए बाई, मार अडचण। हा? मार अडचण। तार अडचण कनी भिया? बेसन बोलणी आहे। कनी, कनी, वा, वा, वा। म अडचण दूर करे सारूच बेठी छु। अरे मग 60,000 म्हणजे कतरा पिसा वाटा मेलू जाणे? कतरा वाटा मेलो छी? 50-70,000। वो घर गुंडी कर रे जाणे समजा हम ये सारू मोर्चा हिंड रे जा कती काय? साटारे पिसा दिया नी, पण आपण थोडा थोडा दिया नी। दच हमार मालकण दच। 5, 10, हा। 7 देरीची हानू मारता। कोण, कोण? 20 एक हजार देना कुछ तोन। जरा कांडी मारता मग हा। हा, हा। दुचू, दुचू। बा, तोन 20 एक हजार रुपया दुचू। बराबर छ। निवड जाने पण आपलोच राज्य छ। पण 60,000 गरज बी छेनी तोन। पुरे पिसा देना कुछ। ठीक छ? चक्केन वटाणा की मग। कोण, कोण? उठ, उठ, कोण, कोण, कोण? दुचू, दुचू। वा, वा, वा। मालकण, हा? थोडाफार 500-500 तरी देना का आपण आब? हानू का? हा। बंदा जावच, कोयता जसो काही साटार मुकडदम बांधलंच, जू बंदा जावच हे। पछ केनी देईनी मत। आपण सांजळा बलावे मीटिंग डबल। काय सांजळा पच आवच क ना आवच काई की, आप जर देना के कोनी, आपण दाटे डिग्री आवच। पामलेट छाप दा। अन समज बला लाय रो, 500-500 दिन कान कोट्या करना का? ठीक छ, ठीक छ। ठीक छ। जाओ पच तम आओ पच, हा? पण मत हमार मालकाने देणू लागच। एकच निशाणी बेशरम। हा, बेशरम भुलेर छेई जा। हा। सदैव हारो तमा सारू म हारी भरी बाई छू अन हारी भरीच रेवाळो छू। ठीक छ, ठीक छ। मत दो, हमार मालकाने मत दो। हा, हा। आ पच, हा? भाऊ, देश। पिंटू। नानकास कुणास केर को। बेटा, तू या तो सांजळा चंडी पेरे ना? पुरता पिसा दा नी म्हणू। दू? हा, पिसा दो। मारो भुरिया मनस हारा नाको, भुरिया हारा नाको। चल बाबा। मारकन चिल्लर छे सा मालकन। मार अकाउंट मा। रे ते पच, हा? तार फोन पे छ, फोन पे कर दूचू म। हा। चालो, चालो, चालो। जा बेटा।